नमस्कार प्रणाम। हम राजीव। आज हम आप लोगन के सुनाओ तनी अपन एगो भोजपुरी में गजल, जेमें गांव के बूढ़ पुरनिया लोग कौड़ा पर बैठ के अपने अपने माई के याद कर रहल बा। देखी सुनी सबे कि 100 दुखन के बस एगो दवाई रहे, घर के घर जे बनौलस उमाई रहे। 100 दुखन के बस एगो दवाई रहे, घर के घर जे बनौलस उमाई रहे। पिट्ठा रिकवच अभौरी खटाई रहे, पिट्ठा रिकवच अभौरी खटाई रहे। सतुआ गर्मी में खिचड़ी में लाई रहे। माई हमरे ला रहे मगर गांव में, माई हमरे ला रहे मगर गांव में। दादी मौसी बुआ और ताई रहे, हर बुराई के जंजाल के काटेला, हर बुराई के जंजाल के काटेला। माई भीतर के हमरे भलाई रहे। प्रेम बाबूजी के लागे छड़ी नियर, प्रेम बाबूजी के लागे छड़ी नियर। माई खिसियाए तब्बो मलाई रहे, अपने लइकन के पालल पढ़ावल खुशी। माई खातिर बसी है लड़ाई रहे। बाबूजी ना ही रहलन ए दुनिया में जब, बाबूजी ना ही रहलन ए दुनिया में जब। बाबूजी के जगहिया पर माई रहे। माई रहे त जिंदगी के हर मोड़ पर, माई रहे त जिंदगी के हर मोड़ पर। हर मुसीबत के पर्वत भिराई रहे। आज माई गईल त ई मालूम परल, आज माई गईल त ई मालूम परल। हमरे जिंदगी के उहे कमाई रहे। 100 दुखन के बस एगो दवाई रहे, घर के घर जे बनौलस उमाई रहे। आज नया साल के भी समय है और नया साल में हमनी के प्रवेश कर चुकल बानी जा। आप सबनी के बहुत बहुत शुभकामना हमरे तरफ से। आज के दौर में जहां नफरत के अनहरिया चारों तरफ फैलता, ओमे मोहब्बत के दियरी ही हमनी के, प्रेम के दियरी ही हमनी के सही रास्ता दिखा सकेला। तो कहतनी कि प्रेम हर काम से जरूरी है, प्रेम हर काम से जरूरी है। प्रेम के नाम भोजपुरी है। माई बाबू आ दीदी भाई के, माई बाबू आ दीदी भाई के। प्रेम हलवा है और पूरी है। रूह से प्रेम एगो पूजा है, रूह से प्रेम एगो पूजा है। देह से प्रेम दिल के दूरी है। जिद पर आए तब प्रेम आफत है, जिद पर आए तब प्रेम आफत है। दिल में रहे त जग के नूरी है। प्रेम मरहम है केहू खातिर त, प्रेम मरहम है केहू खातिर त। प्रेम कांटा है प्रेम छुरी है। आ काम से प्रेम होला तब बाकिर, काम से प्रेम होला तब बाकिर। बॉस से प्रेम जी हुजूरी है। और प्रेम आशिक के सगरो दौलत है, प्रेम आशिक के सगरो दौलत है। प्रेम शायर के बस मजूरी है। आ केहू माने न माने हमनी के, प्रेम जिंदगी के असली धूरी है। प्रेम हर काम से जरूरी है। प्रेम के नाम भोजपुरी है। यही तरह अपन प्यार आशीर्वाद भोजपुरी के देत रही सबे। भोजपुरी एगो प्रेम के मोहब्बत के भाषा है। अपने दिल से करेजा से लगैले रही सबे। और ये चैनल के बिहान के रउआ देखत रही जा और अपन प्यार ये बिहान चैनल के अपन देत रही जा। नमस्कार।